ए मास्टर बा इस समय देखा है कलयुग में का होत बा कैसे हो लेकिन एक लाइन कहना बा बा हरे राम अब के युग बा ए भैया अब के युग हर जा रहे पीकड़ बाबरिया अब के युग अरे हैप्पी कर बाबरिया अब के जुगमा अरे हैप्पी कर बाबरिया अब के जुगमा जा रहे अब पीकड़ बाबरिया अब के युग जा रहे पीकड़ बाबरिया अरे हैप्पी कर बाबरिया अब के जुगमा अरे हैप्पी कर बाबरिया अब के जुगमा अरे नर नारी सब तहमद पहिरे अरे बेल बाटम पैंट सिलावे अरे दाढ़ी मुछ सफा करावे अरे पिकट बार रखावे अरे लौंडई बन गे बेटी लौंडे बन के बीती मिया अब के जुगमा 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 अरे मोबाइल से बात करा थी अरे दूर देश न जाए आजकल भैया जेकरे पास मोबाइल न रहे हाँ हाँ भाई तो रतिया में करे नींद नहीं आवत है पूछो भैया हे! बा लेकिन देखा कहना बा कैसे अरे मोबाइल से बात करा थी अरे दूर देश न जाए अरे भरे बाटरी बाजा अंदर अरे फिल्मी गाना गाए अरे दावयो सावई दावे हो सावे मसीनिया अब के जुगमा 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 अरे काम दियो के सकती रोके अरे नाच करे मर्दानी अरे लड़कन के पैदाइश रोके अरे उलटे बच्चे दानी अरे तू रे बर्मा के ब्रह्मा कैली खनिया अब के जुगमा तू ब्रह्मा कैली खनिया अब के जुगमा अब के जुगमा भैया अब के जुगमा तू ब्रह्मा कैली खनिया तू ब्रह्मा कैली खनिया अब के जुगमा अरे उदय राजना सियखी गावे अरे नाही रंग जमावे अरे दसवा पढ़ के करे किसानी अरे नाही नौकरी पावे अरे तब से हो गए नचनिया तब से हो गए नचनिया अब के जुगमा तब से हो गए